प्रेमी म्यूजिक वर्ल्ड हर पल हर घड़ी हर समय आपके सेवा में। सब्सक्राइब नाउ एंड प्रेस द बेल। कहानी नंबर 1 टीचर है बानी, उनका से हार सबे मानी। ऑनलाइन क्लास कराई, पटना में लइका पढ़ाई। यूट्यूब मीडिया पर बाड़े छैले, कितना लोग के नौकरी धरैले। सही सही बात खाली करेले, केहू से ही नहीं डरेले। बाड़े ई सबसे महान बाटे ले खाली ज्ञान। इहे बाजे इनकर खिस्सा, सुनत रही जखन सर चलीसा। ससुरा ससुरा कह के भाई देवेले, उ सबके हंसाई। ऐसे आगे हमका बताई। देश के पूरा बाड़े शान कर, सब बच्चा उन पे गुमान। सब विषय के बारे जानकारी लागे ले सब पे भारी। जातिवादी हो न करेले, सबसे एक बात करेले। समाज के बात सबके बताई, करावेले खूब पढ़ाई। सोनी सरगम पहले लिखाई, आशिका कसवा गा के सुनाई। खान सर के सुनी कहानी नंबर 1 टीचर है बानी, उनका से हार सबे मानी। ऑनलाइन क्लास कराई, पटना में लइका पढ़ाई। यूट्यूब मीडिया पर बाड़े छैले, कितना लोग के नौकरी धरैले। सही सही बात खाली करेले, केहू से ही नहीं डरेले। बाड़े ई सबसे महान बाटे ले खाली ज्ञान। इहे बाजे इनकर खिस्सा, सुनत रही जखन सर चलीसा। गोल्ड रिकॉर्डिंग स्टूडियो, पंचमुखी चौक, कलवारी, मझरिया।